बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। स्टेज ते वेठल मेहमान गिरामी ऐं आॾो वेठल ॿुधंदड़ सामीन हज़रात, अस्सलाम वालेकुम। ही प्रोग्राम प्रोफेसर डॉक्टर नेमतुल्लाह सुमर साहब मूंखे ॿुधायो रमज़ान शरीफ़ जे पिछाड़ी वारनि ॾींहंनि में त हीउ प्रोग्राम रखूं था। मूंखे ॾाढी ख़ुशी थी ऐं मां हामी भरी त मां ज़रूरु ईंदुसि, जेतोणीकि मां हिन वक़्तु कराची में आहियां, पर मां ईंदुसि। सो अल्हम्दुलिल्लाह साईं मोहम्मद हारून सुमर बाबति जेके कुझु वीचार वंडिया विया या ॻाल्हियूं थियूं, ख़िताब था, तक़रीरूं थियूं, ॾाढो मज़ो आयो, लुत्फ़ु आयो। हूअं त मां पढ़ा हा इहो बैतुल मसरूर बलोच जो त दुनिया में थी दुस्तूर अक्सर इहो कबो यादि मर्दनि खे वेंदे खां पोइ, पर मूंखे जीअं ख़बर पई उस्ताद शोएब साहिबनि ॿुधायो त अॻु में बि संदन हयाती में खेनि भेटा ॾिनी वई त ॾाढी ख़ुशी थिए, तंहिं करे इहो बेत हाणे कोन थो बणां। साईं मोहम्मद हारून साहिब जा केतिरा ई पहलू बयानु थिया। मां तक़रीर खे मुख़्तसर बि कंदुसि, पर हिकु ॿ पहलू अहिड़ा ॿुधाईंदुसि जेके शायदि समरनि खे मालूम त आहिनि, पर हिन वक़्तु तज़किरो उन्हनि जो शयुनि जो न थियो आहे। ख़ासि ॻाल्हि साईं जी हूंदी हुई बदीह गोई, बज़ल हसन जी मज़ाही तबियत, जेके उमूमन तालीम दाननि में थींदियूं कोन्हनि। ऐं तालीमदार लिखिया माण्हू ॾिजंदा आहिनि, ॻाल्हाइण खां बि, पर साईं जी तमामु हिकिड़ी पुरवकार शख़्सियत हुई। उन सां गॾोगॾु जेका बज़ल हसन जी हुई ऐं बदीह गोई हुई, मौक़े महल सां हिकिड़ो जुमिलो जुस्त करणु ऐं मौक़े महल सां अहिड़ो गुफ़्तगू करण जो महफ़िल खे चारि चंड लॻी वञनि ऐं सभु को महकी हले, इहा साईं जी ख़ुसूसियत हुई। हिन इलाइक़े में मां जेके अहिड़ा बदीह गोईअ जा माहिर ॾिठा आहिनि ॿ आहिनि। हिकिड़ो मुंहिंजो सहुरो हो उस्ताद ग़ुलाम मुस्तफ़ा राजपर साहिबु, ॼाणे थो, उस्ताद अब्दुल हक सुमर, उहो बि तइलीम खाते में हो। ॿियो साईं मोहम्मद हारून सुमर साहिबु। मूंखे यादि आहे त हू बदीह गोई में कुझु शाइरी बि कंदो हो त हिकु दफ़े हिकिड़ी सिट हुन ठाही, पर ॿी सिट फासी पई शाइरीअ जी। पहिरीं सिट इहा हुन पढ़ी पई, असां बि वेठा हुआसीं। सिका थो मस्तु चश्मनि लाइ जीअं गाबीअ लाइ गाबो, सिका थो मस्तु चश्मनि लाइ जीअं गाबीअ लाइ गाबो, ड्रिजां थो तेज़ नज़रुनि खां, ड्रिजां थो तेज़ नज़रुनि खां, ड्रिजां थो तेज़ नज़रुनि खां। हाणे अॻिते हुनखां ठहे ई कोन पियो, कॾहिं फासी पवंदो आहे। ओचितो चई त ड्रिजां थो तेज़ नज़रुनि खां जीअं अमा खां बाबो। सो साईं तमामु अहिड़ा जुमिला ओचितो माना हिकिड़े मौक़े मुनासिब सां तमामु बहितरीनु चवंदो हो। ख़ुशूसन साईं जी जेका सथ हुयो, प्रोफेसर अब्दुल जब्बार खोसो साहिबु, साईं प्रोफेसर असरार अहमद अलवी साहिबु, साईं अहमद अली साहिबु, इहे ईंदा हुआ असांजी कासिम लाइब्रेरी में। हज़रत वालिद साहिब सां कचहरियूं थींदियूं हुयूं, असां महसूसु थींदा हुआसीं ऐं हिन जा पंहिंजा भोग हूंदा हुआ। हिकिड़ी ॻाल्हि जे तरफ़ साईं उस्ताद ग़ुलाम मुस्तफ़ा राजपर साहिब इशारो कयो त मां मुर्शिद साईं अहमद अली खे करार ॾिनो आहे, पोइ उन तरफ़ वधीक मां दोस्त नथो चवां। इहो चवंदा त मल्लम यकुन लहू मुर्शिद फ़ मुर्शिद शैतान, पोइ इन लाइ असां उहो उनखे छॾे था ॾियूं। हिकु दफ़े वाक़ियो इहो थियो त साईं अहमद अली साहिब ॼण वफ़ात करे ऐं उन्हनि जी जनाज़े नमाज़ जी उर्जन में साईं प्रोफेसर अहमद अली सातो साहिबु, ओ साईं मेमण साहिबु ऐं साईं मौलाना दुर मोहम्मद साहिबु, ॿई पाण में सोट रहा ऐं हिक ॿिए जा साला फेरी विया भाउ। हू पंहिंजे आलिम हुजण में इंतिहा ते पहुतल हो, वॾो आलिम हो ऐं हेॾां एजुकेशन में कॉलेज साइड में वरी साईं अहमद अली साहिब जो बि नालो हो, उनजो बि तसनीफ़ थियल किताबु आहे। सो भई पाण में वरी ठहंदा कोन हा भई, हालांकि वेझा माइट हा, पर हिक ॿिए जी माना शक्ल ॾिसण लाइ बि तयारु कोन हूंदा।
हाणे कुदरत में हाणे वॾो आलिम त थियो साईं गुरमुख साहिबु जनाज़ो आॾो पियो आहे त जनाज़ो त साईं गुरमुख साईं पढ़ाईंदो नी हर कंहिं उन खे चयो ज़ाहिर ॻाल्हि आहे हाणे साईं अहमद अली जो जनाज़ो पियो आहे साईं गुरमुख साहिबु अञा अलाह अकबर चवण वारो आहे त प्रोफेसर साईं मोहम्मद हारून सूमरे साहिबु चयो भेण सां उथी न पए ज़िंदगी में कॾहिं पर ठाहिण उथी न पए जेको दुर्गम थो निमाज़ पढ़ाए सो इहे तमामु ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं उस्ताद साईं मोहम्मद हारून सूमरे साहिब में ॿी ॻाल्हि जेका मां ॾिठी उहा ही हिमत अफ़ज़ाई ऐं इहा मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधाईंदो रहां त साईं डॉक्टर प्रोफेसर नेमतुल्लाह सूमरे साहिब सां मुंहिंजा सफ़र रहिया आहिनि घणा रहिया आहिनि अंदरून मुल्क बि बैरून मुल्क बि पर अहिड़ो को सफ़र ख़ाली न आहे जंहिंमें साईं मोहम्मद हारून सूमरे जो नालो न अचे को तज़किरो न अचे को वाक़ियो निकिरो न थिए ऐं उन जूं जेके ॻाल्हियूं असां सां बि साईं मोहम्मद हारून साहिब जूं कचरियूं आहिनि पर ज़ाहिर हाणे असां मसरूफ़ रहियासीं पंहिंजे फील्ड में मदरसे जे तइलीम में ऐं साईं हिन साइड में पर इहो आहे त साईं जॾहिं ईंदा हुआ महिरबानी कंदा हुआ हिकिड़ी ॻाल्हि जेका ख़ुशूसी उन्हनि जी हुई उहा हुई हिमत अफ़ज़ाई जेका मूं घटि ॾिठी आहे हिमत अफ़ज़ाई डॉक्टर नबी बख्श बलोच में हुई अलामा गुलाम मुस्तफ़ा कासिम साहिब में हुई ॿी जेका वधीक मां हिमत अफ़ज़ाई ॾिठी साईं मोहम्मद हारून सूमरे साहिब में जंहिंजा तव्हां हींअर कुझु वाक़िया ॿुधा बि था सही त केतिरो हू शागिर्दनि जो हिकिड़ो सख़्तु तयारु करे विया इहा उन्हनि जी वॾी ॻाल्हि आहे ऐं टी ॻाल्हि जेका मां ॿुधाईंदुसि उहा आहे साईं जी ख़ुदिदारी ख़ुदिदार अहिड़ा हुआ जो कंहिं ॾे हाणे जीअं साईं ॿुधायो त पिछाड़ीअ हुन जी जंग ज़रबी पई त बि ॼण त थोरो फ़िकिर थी पए एॾी ख़ुदिदारी हुई त ज़रूरी मुहताजी त न थींदी ख़ुदिदार आहे तमामु ऐं ख़ुदिदार थियणु खपे वज़ादार थियणु खपे इहा ख़ुदिदारी तमामु घटि लभे थी चौथी ॻाल्हि जेका मां महसूसु कई ऐं उहा हर हिकु उस्ताद में हुजणु खपे छो त असां बि उस्तादी पेशे सां वाबस्तु आहियूं ऐं इन ते मां पंहिंजे शागिर्दनि खे ख़ासि तौर ते लेक्चर बि ॾींदो आहियां त कंहिं बि शागिर्द सां अहिड़ो वर्ताव न रखो ख़ुशूसी जो हू महसूसु करे त ॿिए शागिर्द महसूसु कनि त असांखे साईं घटि थो लॻी ॾिए असां ॾे साईं तवजो घटि थो करे उस्ताद मोहम्मद हारून साहिब जो वर्ताव हर हिकु शागिर्द सां हिकु जहिड़ो हूंदो ऐं ईअं हुजणु खपे न त पोइ शागिर्द इल्म खां महरूम थी वेंदा ऐं इहो असां सभु उस्ताद करे सघूं था माहौल अहिड़ो जोड़ियो तवजो हर हिकु शागिर्द खे अहिड़ो ॾियो कंहिं बि कॉलेज या स्कूल या मदरसे में ज़ाहिर आहे त हिकु जहिड़ा शागिर्द न हूंदा आहिनि घटि ज़हन जा बि आहिनि मथे लेवल जा बि आहिनि पर समूरनि खे नज़र हिकु सां रखिणो आहे सो इहे चंद ॻाल्हियूं हुयूं जेके उस्ताद मोहम्मद हारून सूमरे साहिब वटि मूंखे चवणियूं हुयूं मां वधीक हिन मजलिस खे ढिघो करणु नथो चाहियां ऐं काफ़ियूं ॻाल्हियूं उस्ताद मोहम्मद हारून साहिब बाबति थी चुकियूं आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।